बोइले कहले विधान शुणी शारदा मोर मन सत्य भामारो बोल शुणी कहती प्रभु चक्रपाणी तनय साधव कुमरे गले बोरित बाणिज्ୟରେ लागिला एक दिपान्तरे सुखे अंबिका किना कले किनिले अलंकार मान रहिले तमी किछि दिन एथि उतार सात जाए घर संभाळे दिन निये तो कोई की पाड़ी थांती केने हेला न करती सेवा करी न थांती नीति देखो गरी भर करती से तो सुगर पसारी मते मनुष्य रूप धरी सुंदर पणे मनोहर देखी धरी बेसुर नर मुखरी सही नरी तिलक कुसुमान सामणी अधर पवि कमल नयन चंचल मुखका कृति कंठे शरीर चामर प्राय केश कुकुर प्राय कहे बाणी नौगुड़ी चंपा करी जिणी चरण रंग गोविंद बेड़ी न थांती सट पद एवं के तल बोईबार ताहार संपतणी गिरा एही समय काल जानी स्वर्ग होइला रमणी साधव द्वारे से मिलिला कपटे देखे से मागिला रानी ब्राह्मणी रूपधारी देखिला साधव नारी सर्वे देखिला तारे नाही मायारे किछि न दिसई ताहार डाक शुणी कने केही न बोलिले वचने बोलिले भिक्षा दिय माए कि करू अच्छ साक जाए रानी ब्राह्मणी बोल शुणी समस्ते बोलुछंती बाणी के बोले कुंकुम लिपुछि के बोले गभबांधु अछि के बोले भांगु अछि गुआ ब्राह्मणी दंडे गुठिया जे जेउ रूपे करुथिले समस्ते से परि कहिले ब्राह्मणी बोले ताहा शुणी काहाकु निज बोल पुणी एमंत बोली देला चाहि दौड़िले अछि जलधरी ब्राह्मणी बोलई उत्तर एकी सनुमति तुमर हरस बोली सबु जाए आंबर ननद गौबीहे ब्राह्मणी शुणी बोले बाणी तुम्हें लीलाज तरुणी कनिष्ठ ननद छाड़कु शत्रु रखिछ उपरकु बसिछि दौड़ीर उपर किबाए हाकु सेवा कर एकाड़े मनु अछ भल पछकु पाइब टिसल भाई मानकु खच कही अनेक शास्ति देव एही बेलहु न कर उपाय पछकु नथिब गो भय चेड़ियर पावन सहे बराह व्याघ्र भलु करे नोहिले निश्चय मरिब हेबे न करिब भल समय अछि होई घरे ना हाथी साथ नकर बेलु देखु 5000 टका पर नै यणा बाथी बकाही एहा देखिला तो कुबेर संपत्ति को बळी प्रताप न पारिब कळी सेही दीपरे तार घर ता पुत्र नाम रत्नाकर सुन पिता विचारे मन को दूत मानकु डकाइला प्रसंग करी न पेसिला तक्षणे दूत माने गले थोकाए राज्य से बुलिले तनय साधवर सत से राज्य से ही वस्त्र पिंधाइले ब्राह्मण जौति साहसी विशेष विचरती बसी कहते समस्ते शुणिले विवाह उद्यम पचारिले मंगल वाद्य उच्चारती वर को बेदी रे बसंती ब्राह्मणे वेद वाक्य भाषी बोइले कन्या को आणसी ता शुणी कन्या को अणाई लवण चौरी पकाई अश्वरत्नर अलंकार खंजिले कन्यार शरीर चिना बसन पिंधाइन देवांग वस्त्र उपर गढ़ुचंती वेद जन गहळे नुहे पसी देखी बर कन्या को दोषी समस्ते धन्य धन्य सात भाई की अणाइला बिरंची साधव उठिला देखिला तार पति आसीना पथा गाइला सबको घौड़ाई देला तपई घेनी जाई पुष्पक विमाने बसाई स्वर्गरे जाई न मिलिला इंद्र मुरे जणाइला मानव रूप तार गला देव शरीर प्रकाशिला
आनंद होइबे निजने सुखे रहिले स्वर्गस्थाने कहई शिशु गोपीनाथ उद्धव शंख चक्र हस्त। ଶେଷଟା ରହିଲା ତମେ ଦି ଜଣ କର। କହନ୍ତି ସମସ୍ତେ ଶୁଣିଲେ ବହୁତ ଜନ ମେଳି ଦେଲେ ଦୂରରୁ ଶୁଭିଲା ଶବଦ ସକଳେ ହୋଇଲେ ନିର୍ବୋଧ ବୁଦ୍ଧି ବିବେକ ଜନ ମାନେ ବିଚାର କଲେ ମନେ ମନେ ବୋଇଲେ ସ୍ୱର୍ଗ ଅପସରି ମଞ୍ଚେ ଜନ୍ମିଲା ଦେହ ଧରି ଭୋଗ ସାରନ୍ତେ ସେହୁ ଗଲା ସ୍ୱର୍ଗରେ ଯାଇ ନ ବସିଲା ଶୁଣି ତନୟ ସାଧୁ ସୁତ ବୋଇଲେ କଥା ଉଚିତ ଯେବେ ସେ ଦେବତା ନୁହନ୍ତା ସ୍ୱର୍ଗର ଚନ୍ଦ୍ର କି ମାଗନ୍ତା ଏ ମନ୍ତ ଶୁଣି ତାହୁ ଗଲେ ନିଜ ଭୁବନେ ପ୍ରବେଶିଲେ ସେ ସାତ ଭାଇ ମେଳ ହୋଇ ଭାଳନ୍ତି ଏକ ମନ ହୋଇ ବୋଲନ୍ତି ଦେବତାର ମାୟା କେ ଅବା ଜାଣିଥିଲା ଏହା ନ ବୁଝି ଆମ୍ଭେ ଏତେ ସରି କୁଳବଧୂଙ୍କୁ ଦୂର କରି ନାସିକା ମାନ କଟାଇ ନ ଘଉଡ଼ି ଦେଲ ତକ୍ଷଣ ନିରାଶ ହୋଇ ପଳାଇଲେ କାହିଁ ଯେ ପ୍ରାଣ ହାରିଲେ ଏବେ କରିବା ବିଷ ସବୁ କରିବା ଖାଇ ବିଷ ଧନ ସମ୍ପଦ କାରଣ ଦୈବ ଦେଲା ଯେ କଷଣ ମାତା ପିୟର ଆମ୍ଭେ ମଲେ ଆମ୍ଭ କଷଣ ନ ଦେଖିଲେ କହିଣ ବିମଳ ହୁଅନ୍ତି ନୟନୁ ଲୋତକ ଗଡ଼ାନ୍ତି ବହୁତ ହୋଇଲା କଷଣ ଜଗତେ ଶୁଭିଲା ଶୋଷଣ ସାଧବ ଶୁକ୍ର ହୋଇ କରି ଭାରିଜ ଦେଲେ ଦୂର କରି ଏବେ ପାଇଲେ ଏଡ଼େ ଦୁଃଖ ହୋଇଲେ ଅତି ହିଁ ନିରେଖ ସେ କୁଳ ବଧୂ ମାନେ ଥିଲେ ସମସ୍ତେ ବାରତା ପାଇଲେ ଶୁଣିଣ ହୋଇଲେ ସତ ବହନ ବେଶୀ ଦେଲେ ଦୂତ ଯେ ଯାହା ଅନୁରୂପେ ଗଲେ ସାଧବ ମନ୍ଦିରେ ମିଳିଲେ କହିଲେ ସକଳ ବିଧାନ ଶୁଣି ହୋଇଲେ ଦୋଷ ମନ ସକଳ ବନ୍ଧୁ ଘର ଗଲେ ଭାରିଜା ମାନଙ୍କୁ ଦେଖିଲେ ଦେଖିଣ ଗଲେ ସେ ରୋଦନ ବହଇ ଅଶ୍ରୁ ଘନ ଘନ ସକଳ କଥା ମାନ ନେଇ ବହୁତ ହେଲେ କୁହା କୁହି ବୋହିଲେ ଆସ ଯିବା ଘର ନାହିଁ ଯେ କଲେ ନାରୀ ଘର ବହୁତ କଷ୍ଟରେ ହଇଲେ ଯେ ଯାହା ସୁଖେ ରାଜ କଲେ ଧନ ବସଇ ରତ୍ନମାନ ବହୁତ କଲେ ବିପ୍ରଦାନ ପୁତ୍ର ଦୁହିତା ହେଲେ ଜାତ ଏମନ୍ତେ ବଂଶ ଅପ୍ରମିତ ସେହି ସାଧବ ବହୁ ଯେତେ ସମସ୍ତେ ଭାଦ୍ରବ ମାସର ବିବାର ଖୁଦରେ କୁଣିଆ ଦେଶର ସେଦିନ ଉପବାସ କରି ମଙ୍ଗଳ ଦେବୀକୁ ସୁମରି ଓଷା ମନ୍ଦିର ଯତ୍ନ କଲେ ଚୂନରେ ଯତନ ଲିପିଲେ ମଙ୍ଗଳ ଦେବୀ ରୂପ ଦେଖି ସମସ୍ତେ ମାନ୍ୟ କଲେ ଦେଖି ସାତ ବୋଇତ ଯେ ଦେଖିଲେ ସାତ ସାଧବ ବସାଇଲେ ତ ପୋଇକି ମଙ୍ଗ କୋଣେ ଦେଖି ହସିଲେ ଜଣେ ଜଣେ ବୋଇଲେ ଏପରି ସୁନ୍ଦରୀ ନାକ କାଟିଲା ସବୁ କରି ଧନର ପ୍ରୀତି ସିନା ଭାଇ ମାନଙ୍କର ଦୁଲଣା କେ ବୋଲେ ନଣନ୍ଦ ଆମ୍ବର କରିଛି ଯେତେ ଉପକାର କେ ବୋଲେ ଦୋଳିରେ ବସିଲା କେ ବୋଲେ ଛେଳି ରଖିଥିଲା କେ ବୋଲେ ଭାତ ମୂଷା ମାଟି ବନସେ ଖାଉଥିଲା ଖୁଣ୍ଟି ପାଉଁଶ ଲୁଣ ଏ ଖାଇଲା ତେଣୁଟି ଭାଇ କି କହିଲା କେଉ ବୋଲଇ ଏହିଠାରେ ତୀକ୍ଷ୍ଣ ଛୁରୀ ଧରେ ପୁଣି ନାକରେ କାଟିବ ଆମ୍ଭକୁ ବଳେ ବିନାଶିବ ଏମନ୍ତ ପରିହାସ କରି ଆମନ୍ତି ସାଧବର ନାରୀ ତହିଁ ତାରୁ ସର୍ବେ କଲେ ଯେ ଯାହା ବିଧି ଯେ ଆଣିଲେ ବିବିଧ ଫୁଲମାଳ ମାନ କର୍ପୂର କସ୍ତୁରୀ ଚନ୍ଦନ ଅଗରୁ ଧୂପ ଦୀପାବଳି ବନ୍ଦାଇ ଦେଲେ ହୁଳା ହୁଳି ପଡିବନି ଏବେ ଇଏ ପୂର୍ଣ୍ଣମୀ ନା ମୁଁ ଟିକେ ମନେ ଓଷା ମାନେ ଶୁକ୍ରବାରେ ପଡିବ ଆଜି ରାତିରେ ହିଁ ଆଜି ରାତିରେ ଯଦି ଆଜି ଖାଆନ୍ତୁ ଆଜି ରାତିରେ